मैं भी ऊपर नू आई थी के ले आज तो आराम तै बैठ के बतलावांगे। मतलब हम पागल हाँ, तू घणी स्याणी सै। म्हारी छोरी नै भजा के ले गया। एक काम करता। मैं तो किमे और ए बात सोचूं था, मखा बेरा ना क्यां तै इतना अर्जेंट फोन करया। लेकिन मेरे तै पूछो, मेरे खातर कितनी बड़ी बात है या। के बोलण लग रहा बेटा, तन्नै शर्म कोनी आंदी? कित आई है? हैं? भाई, कॉलेज में तै आई हूँ। इतनी लेट? मेरी प्रैक्टिकल थी आज की। टाइम कोनी होंदा घर नै आण का? बताइए। टाइम क्यां तै कोनी होंदा भाई, प्रैक्टिकल थी जद लेट होगी। अच्छा, प्रैक्टिकल थी। मन्नै फद्दू मानै है के तू? मन्नै बेरा कोनी? के हो रहा है? क्यां तै मारै छोरी कै? तन्नै कोनी बेरा? क्यों? के टेम हो रहा है यो? फिर पूछ भी सकै है, क्यां तै लेट होगी भाई? कै बै पूछ ली? के बात है, क्यां तै लेट होगी थी तू? माँ, आज मेरी प्रैक्टिकल थी और आती होण। फिर झूठ बोलै है। सुण तो ले उसकी। आती होण श्याम बाबा के मंदिर में जाके आई और भाई तो आते ही छोह में आ गया। देख लिया बहाने। बहाने कोनी, छोरी सही कहण लाग रही है, दिखता कोनी, माथा पे तिलक लाग रहा है। इतना पक्ष ना ले, ना तो या हाथां तै लिकड़ जाएगी ना, फिर पाछै रोवेगी। भाई, क्यों उल्टा सोचण लाग रहे तू मेरे बारे में? इसका दिमाग में गोबर भरा पड़ा है, लोगां की सिखाई में चालै यो। मैं किसे की सिखाई में कोनी चालता, दिखण लाग रहा है, देखिए। के फोन देख? नाट्या था ना इसनै, लेके ना जाया कर। तो जरूरी है फोन ले जाना? वार होवे, फोन करके बता तो दे, हम भी पूछ लें भाई कित आगी, कित नहीं आगी। सही कहण लाग रहा हूँ माँ, मान ले मेरी बात। भाई, के सही कहण लाग रहा, न्यू तो बता दे। तू भीतर नै मर ले। मन्नै तो भेजेगा। ए छोरी, चाल तू, और मेरी बात सुन। के सुणूं? आज तो हाथ ठा दिया छोरी पे, आगे ठा ना दिए हाथ। ठीक सै। हाँ, ठीक सै। ना तै भी पिटेगा। संदीप, नरा फ्रास हो रहा है सिर में। के तो इसकी दवाई लिया, और ना तो वो दही दही की मिला के लगाया करे, वो लगवा लिया करे। भाभी, वो तेरा आला शैम्पू दे दे, उस तै नहा ल्यूंगा। जुकर तू निखरदी आवै है, न्यू मैं निखर ल्यूंगा। शैम्पू सिर धोण का हो है, निखरण खातर, चेहरे के लगाण खातर ना होता वो। घणे फेस वॉश आ रहे हैं आजकल, लियाया कर, भाभी तो किमे ना लगाती। ए भाभी, तन्नै मौज कर दी। मैं तो भगवान तै या दुआ करूं था, या मेरा भाई कै गई, मेरै आ जांदी। हाय, धरती में चालदा तो दिखता भी कोनी। बन्नो ल्या दो तेरे इब्बे पहला। तेरे भाई कै आगी, वा छोटी बात सै? बावली, तेरे वारे न्यारे कर दियो रे मैं, ठीक सै? अर मेरा भाई की के तसल्ली, बीच में विधवा कर देगा। बोलते नहीं तो शर्म ना आती, मेरे लोग के बारे में बोलण लाग रहा है और मेरे पे ही मालिश करवावे है। मैं न्यू नी कहंदा, किते भीड़ भड़ाका में रोड क्रॉस कोनी होगा, कोए साधन आला ठेपा मार गया ना, वो मरेगा वो। संदीप, मैं न्यू कहूँ कि मैं घणा ही बोल गया, जब माँ आगे बता दी ना तो तेरी देही नै बधा देगी। या बात दोनुआं की है अपनी, माँ ताईं ना पहुंचे, ठीक सै? मैं तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ। हांसी मजाक तेरे अपनी जगह है, पर थारे भाई के बारे में किमे कोनी सुणूं। तू तो बुरा मान गई। अच्छा, इब तेरी बातां का बुरा भी ना मानूं। तू किमे कही जा, मरण की बात छोटी हो है के? कल नै किमे हो गया तो क्यां में बड़ांगे हमें? तू न्यू बता, इसी बुरी तरह घर नै बीती गई, म्हारा गाम का पाणी लागे पाछो ही है। ओ, थारे गाम का पाणी घणा बढ़िया है, तू कोनी होया फिर बुरा? बावली, बाहरले आदमियां कै लाग्या करै पाणी, गाम आळां कै कोनी लाग्या करै। अच्छा, एक तेरै बहू ल्या दूं घणी काली सारी, उसनै कर लिए बुरी। बावली हो रही है के? थारा गाम में ब्याह कोनी करूं, मैं तो 6 फुटिया ल्याऊंगा। थारा गाम की तो छोरी तेरे बरगी गठिया सी। संदीप, तू 6 फुट की बात करे है, तेरी खातर तो खाती पे गड़वाणी पड़ेगी। अर ना तो एक काम करे नै, मेले में गुड़िया मिले है नरी, उत्तै लिया, तेरे जोड़े पावैगी, आ जाएगी 300-400 में। बावली हो रही है के तू? गुड़िया कोनी ल्याऊं, मोड़ बांध की बहू ल्याऊंगा पटाखा सी। अर गाम में लोग देखेंगे ना, अर वो गाना कोनी सुण्या के, या दुनिया खड़ी लखावैगी। जब संदीप की बहू आवैगी। हाँ। हैं? शर्मा लेने की, मैं शर्म ना आती के? तेरी खातर बन रही है सारी छोरी, है ने? जब तू अर मैं गाम में को चालां नै कती उरै, गाम वाले बेरा के कहेंगे, या तेरी बहू थी के? उनकै आगै न्यू ए कहणी पड़ै, हाँ, मेरी ही थी भाई। किसे आगै न्यू ना कह दिए, जे तेरे भाई आगै बता दे ना, तो तेरे मुंह तो तुड़वावेगा, गैल मेरे नै और फुड़वावेगा तू। भाई का किमे सांग कोनी, अर जब बुरा मानेगा ना, राजी राजी दो बै बोलूंगा, जब ए मान जाएगा। अर जै घणा आकड़ पाड़ेगा, धक्का दे के भाज जाऊंगा। इतना उठेगा ना, इतना अपना खेत में पाऊंगा मैं। हाँ, थारे भाई के पहली बात तो यकीन ए कोनी होता कि संदीप इसे मजाक भी कर सके है। कई बै बता दूं ने, जणू कहेगा, "जा नै तू अपना काम कर ले।" कोई ना भाभी, बात वो तेरे के लिए, तेरी भी पिंडी दब्बू दुखती होंगी। मन्ने ना जरूरत, मैं इब्बे ठीक ठाक सूं। कदे बुढ़ापा में बालक आप सेवा कर लेंगे। जा, खड़े हो ले, एक आधा काम सरका ले। ले अर भाभी मालिश कर दे, और तो किमे आवे ना। मैं इस प्रीति का कॉलेज में जाना बंद कराऊंगा। क्यां तै? ये किसे लत्ते पहर के जा है? तो बचपन तै इसने इसे कपड़े पहरे हैं, सूट सलवार कदे पहरे हैं कोनी। इब आपके के दिक्कत होगी? दिक्कत या है, बचपन आली और बात थी, ये बड्डी होगी, इन लत्यां में अच्छी ना लागदी या। हद हो री है, डिम्पल बड़नी के पीछे पड़ जा है, आप ही छोटनी के पीछे। मेरी छोरियां पै दांदे क्यों बांझे है थारे? के दांदे बाजैं थे इसमें? जो बात सही है वो कहूँ हूँ। डिम्पल ने के कही उस तै? कॉलेज में तो आवै थी वा, थोड़ी लेट होगी, आती उसके सिर ना हो गया, मारी और छोरी के उसने। डिम्पल ने ठा है? हाँ। मेरी छोरी बरगी समझदार कोई कोनी। वा रह है कितने तरीके तै, सूट सलवार, धार्मिक छोरी। छोरी दोनों ऐसे ही हैं। ठीक है। मन्ने छोटली पे तो भरोसा कोनी। स्याणा, कपड़ां तै पहचान ना होया करे इंसान की, उसके व्यवहार तै होवे है, चाल चलन तै होवे है। थारे सिवा मेरे बालकां में कोई कमी काढ के दिखा दो न दिखा। अरे मैं उनका बाप सूं, इतना तो हक सै, कहूँ नी छोरियां तै। तो अच्छा बोलो ने, आज तो थम कहो हो, काल ने दुनिया भी कहोगी, किस किस का मुंह पकड़ोगे फिर? मन्ने यो पहनावा अच्छा कोनी लागता, तू कह दिए उस तै। ठीक सै, कह दूंगी। फिर किमे नी कह दोगे दोनुआं तै, बता दी है। अरे बड़ली तै तो मैं किमे कहंदा ए कोनी। तो छोटनी में भी कोई कमी कोनी, समझ जाओ आप। मैं कमी कोनी काढदा, बस मन्ने यो अच्छा कोनी लागदा, ये जींस जांस ये पहर आजकल का जमाना आली है। फिर नू कह दो तो, वो चरित्र पै आंगली ठा देंगे। देखे नहीं इसे। मन्ने मेरे बालक भुंडे लागे हैं? ना, मन्ने लागे हैं वे भुंडे। इसी बात होंदी ना, मैं कुणसी ने कॉलेज में कोनी भेजदा। ठीक सै तो बोलना बंद करो, मैं उसने समझा दूंगी, इसे कपड़े ना पहरेगी। और आप डिम्पल ने समझा दियो। आण तो दे उसने, कुकर हाथ ठाया छोरी पे। किते फिर तै जी पे लाग जाता तो, हैं? खामखा किमे हो जाता फिर। इसने थोड़ी बात लागी या। बराबर की छोरी हो रही है, हाथ ठावै, शर्म कोनी आंदी उन्हें। शर्म हो तो ये काम करे ही कोनी। दुनिया के कहोगी, छोरी में कोई कमी होगी, जब बे मारे छोरी के। तू मार दी उल्टा उसके मुंह पे। मन्ने तो मारया भी। फिर समझ में आंदी उसके। फिर भी उल्टा बोल के लिकड़ गया। आ लिया। कोई बात कोनी। समझ में तो इसका आवे ही कोनी कदे। कद तक न्यू चलेगा यार? घर ने कांस होण लाग गई इब तो। के बात होगी बे? तन्ने बेरा है, कल भाई ने मेरे घणे ही मारे, अर मन्ने तो यो बहाना मारया कि मैं तो मंदिर में गई थी, अर इस मारी मैं डेली माथे पे तिलक लगाऊं। ठीक है, घणे मारे? और के तो। तू कहो तो मेरा साला से मारूं मैं। दिमाग खराब हो रहा है के? भाई है वो मेरा, अर तेरा साला। उसकी इतनी हिम्मत कुकर होगी, तेरे ऊपर हाथ ठा दिया उसने? हिम्मत तो होवेगी, क्यों? तू उसकी भाण ने 5 बजे लग पार्क में बिठाए रखे, लेट जाऊंगी तो वो पूछे कोनी गा? इब तो 5 बजे लग बिठाऊंगी, और थोड़े दिन बाद मेरे धोरे रखूंगा, फिर के बिगाड़ लेगा मेरा वो? जद की बात अलग है और ईब अलग है। अलग के होती इसमें? अलग क्यों कोन्या? इब घर ने लेट जाऊंगी, बाबू भी छो में आण लग गया। ठीक सै, सुन ले, एक हफ्ता और, फिर तो तू मेरे धोरे रहनी है। एक हफ्ता और? के कहना चाहो आप? ब्याह करांगे अभी। फिर माँ बाबू तै के बात कर ली आपने? माँ बाप तै बात करने की कोई जरूरत कोनी, मन्ने बेरा कोनी मानने। इब करांगे अभी कोर्ट में ब्याह। ना ना, माँ बाबू मान जाएंगे। तू के बोलण लाग रहा है? मैं सही बोलण लाग रहा हूँ, मन्ने बेरा कोनी तेरे घरक्यां का किसे है। तो यार, इब नू थोड़ी भाज के थोड़ी ब्याह करे जा है। तू मेरे तै प्यार कोनी करदी के, नू बता दे। तेरे तै प्यार तो मैं बहुत घणा करूँ हूँ, पर नू भाज के जाना मन्ने सही कोनी लागता। जब प्यार करे ना, तो एक के बारी में हाँ कर दे रे। नू बोलना चाहिए था तन्ने, चल तू जित रहेगा उड़े रहूंगी मैं तेरे गेल। तो रहूं तो तेरे ही गेल गी, फिर घरक्यां ने मना भी तो सको आप। ये तो दोनों हाथां में लाडू राखना चाहो है, अर मेरे बर्दाश्त तै बाहर होंदी जाण लाग रही है बात। ठीक सै, आप जो कहोगे ना, मैं तो न्यू ए कर लूंगी। ठीक सै, मैं फोन करूंगा उस दिन, आ जाइए तू। ठीक, इब चालां घर ने? हाँ चाल। ताऊ तै आड़े चणे तोड़ी जाइए। क्या हो गया भाई? और छोरी भाजगी। छोरी भाजगी? कौन है? थारली। तू पागल हो रहा है के? वा तो कॉलेज में जा रही है। मनप्रीत भाजगी। हैं? भाई, किसे की नू नी उड़ाया करे। ताऊ, उड़ांदा कोनी। मामू ने छोरा गेले पहले बाइक पे भी देखे, बैग ले जांदी वा। के बोलण लग रहा है बेटा, तन्ने शर्म कोनी आंदी? कई बार पार्क में बतलांदे भी देखे मन्ने। ठीक सै बेटा। के बात होई बाबू? नू कह, मनप्रीत एक छोरे गेली गई। ये तो होणा ए था। अरे पागल हो रहा है के? समझाया करदा। गलतफहमी होगी होगी उसके। फोन मिलाओ ना बाबू। सही कहे तेरी माँ। मेरी बेटी इसी कोनी। इसी कोनी मनप्रीत, वा तो धार्मिक छोरी है, इन बातां तै दूर है जमा। नू कोन जा सकदी। लो, फोन भी स्विच ऑफ आ, लो। तो हो गया होगा, चार्जिंग खत्म हो रही होगी भाई। किम्मे चार्जिंग खत्म कोनी हुई, एक दो बै पहले मन्ने सुनी थी, ज्यादा धमकाया करदा। तम किसे भाई हो, अपणी भाण की उड़ाण लाग रहे हो, या चीज कंफर्म होगी के इब्बे? अच्छा, मैं उड़ाऊंगा मेरी भाण की, हैं? बेशरम सूं मैं। आप ए समझाओ ना डिम्पल ने, म्हारी दोनों बेटी म्हारा मान है, मेरी छोरी ऐसा काम कोनी कर सके। डिम्पल, बेरा पाड़न है, बस बस लेट तो नहीं हो रही है? यो झूठ बोला था, इसके गेली कॉलेज में पढ़्या करता। मेरे यकीन कोनी भाई। स्याणा, धोखा भी हो सके है, जरूरी है उसने अपनी ये छोरी देखी है, और कोई हो? तै तो चुपे रह, समझ गई? अरे तेरे ते जो काम का है वो कर ले ने। मैं तो जाऊं में हूँ। म्हारे पे विश्वास कोनी इसने, उस छोरा पे विश्वास हो गया। जै स्याणी यो काम हो गया तो अपनी तो इज्जत खत्म हो जाएगी गाम में। बाबू, उल्टे क्यां तै सोचण लाग रहे हो? सही पाओगी जीजी। माँ, आ जाओ, तम भी नू मत करो। आज फिर मंदिर में चली गई होगी स्याणा, इसी बात कोनी पावे। मैं भी जाऊं। माँ, किमे बात कोनी, के बेरा उनके एक्स्ट्रा क्लास लाग गई हो और कोई काम हो गया हो रास्ते में। हाँ। गलत ना सोचो तम, आ जाओ। प्रीति। हाँ बाबू। कित जा है? कॉलेज में। एक तो कॉलेज में जाया करती, उसने नाम रोशन कर दिया। के कहना चाहो बाबू आप? ठीक कहूँ मैं। के ठीक कहण लाग रहे हो? डेढ़ दो साल की पढ़ाई रह रही है, इब उसने आप खराब करा दो। मेरी गलती है सारी या। क्यां नै मैं थमने इतनी छूट देंदा? के बात होगी बाबू? क्यों मेरा सिर झुकदा? भाभी, बाबू नू कह कॉलेज में ना जाणा। क्यों बाबू, क्यां खातर कोनी जाणा? कोन जाणा। बाबू, एक नै तो बाहर लिकड़न जोगे छोड़े कोनी। तम इतने समझदार होके भी इतनी बावली बात क्यों करण लाग रहे हो? पांचू आंगली बराबर हो है के? जरूरी कोना जो मनप्रीत ने करे वो ही प्रीति करेगी। वो ही करेगी, उससे बढ़ के करेगी। इसका पहनावा कोन दिखदा के? बाबू, किसने कह दी पहनावे ते इंसान गलत हो जावे है? बेटी, मैं एक बार चोट खा ली, दोबारा कोनी खाणा चाहता। बाबू, मानू थारा कहना सही है, पर वा बालक है, उसकी पढ़ाई क्यों खराब करण लाग रहे हो? वो कह्या करे ना कि एक तो गलती कर जावे है, मर तो जो घर नै रह गया उसकी हो जा है, तो आप इसकी गैल इसा ना करो। बेटी, मैं तेरी किम्मे नहीं सुनना चाहता, और तू भीतर हो ले। बाबू। आज तै पाछा घर तै भी नहीं लिकड़ना तने। बाबू, मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ, प्रीति की पढ़ाई खराब मत करो। बेटी, मैं हाथ जोड़ू हूँ, मन्ने जिंदा देखना चाहो हो तो इसने भीतर नै कर ले। प्रीति, बाबू, मान जाओ ने, या इसा कुछ भी कोनी करे, मेरे पे तो विश्वास होगा आपने। मैंने कह दिया ना, इस खातर छोरा देखूंगा और जितना जल्दी हो सके उतना इसका ब्याह करूंगा। तो बाबू, कॉलेज तो जान दो, तम छोरा देखो जब देख लियो और ब्याह दियो, हम ब्याह करण नै कोन नाटते तमने। इस कॉलेज ने तो नाश करा मेरा घर का। बाबू। मन्ने लोग बोलण कोन देंदे आंदा जांदा ने। कॉलेज कोई किसे का नाश कोनी करता, बालक अपने आप पे में ठीक होना चाहिए, बाहर दुनिया उसका कुछ कोना बिगाड़ सकती। मेरे खातर मनप्रीत के बाहर की हवा लाग गई बाबू, और कदे थारे बेटे ने कोई गलती करी है के? तो सारे बालक बराबर ना होते। तू बता मंजीता, कितनी भोली भाली लाग्या करदी वा, पूजा पाठ करया करदी। अरे मेरा मुंह फूक दे, ब्याह कर दूं उसका। तो बाबू, इतनी तो बातां ने प्रीति भी समझे है, या इसा कदम ना उठावे। अपनी भाण ने देख के समझ जाओगी कि उसके माँ बाप पे के बीत रही है, और अपने घर परिवार के बारे में बाबू या भी सोचेगी। इब इतनी बालक भी ना रह रही, के समझ ना उसमें। मन्ने कोई ना समझाओ, तू इन्हें भीतर ले जा। बाबू, तमने भरोसा है कोनी मेरे पे? चुप, घर तै बाहर नहीं लिकड़ेगी बस। बाबू, एक बार भरोसा करके देखो। बाबू, छोरी की जिंदगी खराब हो जाएगी, उसकी पढ़ाई खराब जाओगी। बस इसी साल कॉलेज में जान दो, आगे टाल करवा दियो। बेटी, मन्ने भरोसा ही करया था, अर तू घणी सलाह ना दे मन्ने। बाबू, पेपर सिर पे आ रहे। बस। जा भीतर। प्रीति, प्रीति, क्यों उदास हो रही है? उदास ना हूँ तो और के करूँ भाभी? देखिए बाबू ने कितनी बड़ी बात कह दी कि तू भी नुए करेगी जिस तरह मनप्रीत ने करा। लाडो, कोई बात कोनी, तने बेरा है, बाबू गुस्से में है, अर उसका गुस्सा शांत होते ए वो खुद ते तने कॉलेज भेज देवेंगे। इतना भी ना जानती के तू अपने माँ बाबू ने? ना भाभी, इब मन्ने ना जाणा कॉलेज में। नू कह करे, ताता घा है, भरते होणे टाइम लागेगा। जब बाबू भी नाट गया अर मैं भी नाटू हूँ, कॉलेज में कोनी जाणा। एक तो गई थी, उन्ने गाड़ दिया म्हारा झंडे, ल्याई के मेडल वा? भाई कोई बात ना, अगर तन्ने इसा लागे है ना कि मैं इसा कर दूंगी कुछ, तो बेशक मैं घर ने रह लूंगी, कोई दिक्कत ना है मेरे, पढ़ाई तो खराब होगी मेरी। संदीप, क्यों इस छोरी की गैल पड़ रहा है? तन्ने इसकी हालत ना दिख रही के? जिसने गलती करी थी ना, उस पे तो जोर चाल्या कोनी, इसके सिर पे चढ़ जाओ सारे ही भी। अच्छा, तू भी उम्र भर ले, अर माँ ने भी उम्र भरी थी, जब ये ढूंढ का यो नाश होया, म्हारी गाम में इज्जत थी, अर आज वा इज्जत कती खत्म हो गई है। गाम में बोलण कोनी देंदे, बाप ती बड्डे लोग नू कहे, तू के बोलेगा, तेरी छोरी भाजगी। तू मन्ने एक बात बता, मानू हूँ, गाम के लोग कहते होंगे, पर गाम के लोग म्हारे घर ने खाण ने कोनी दे के जाते। अर किसके बाळक का बेरा है, कल ने किसका बाळक के कर दे, बुद्धि फिरते ने टेम कोनी लाग्या करे। अर कॉलेज किसे ने नू कोनी कहता, कॉलेज में तो पढ़ के बाळक कामयाब होवे हैं, अर कॉलेज में पढ़ के वे गलत काम सीखे हैं, तो बेरा पाटे है कौण गलत कर दे, कौण सही लिकड़ जा। उससे की बाण है या भी ठीक सै, कम या भी कोनी रहोगी। कह दिया छोरी, चली ना जाइए। उससे कुछ मत कहे संदीप, तू भी तो उससे का भाई है, तन्ने के गलत कर दिया? तू किसकी छोरी ने भजा ल्याया? बात सुणे, हमने तो कॉलेज का मुंह कोनी देख्या, गाम में पढ़े हां बाहर ठीक सै, फिर अपना काम करण लागे घर का, खेत का। फिर तम नू ना चाहते के थारी बाण पढ़ लिख के कामयाब होवे? हमने इज्जत प्यारी है, बेइज्जती प्यारी कोनी, ठीक है? भाई, नू कह्या करे कि पांचों आंगली एक सार ना होया करे। के बेरा कौन किसा लिकड़ जा, बेरा थोड़ी पाटे है। और ऊपर ने थूकेड़ा मैं पड़या करे, याद राखिए इस बात ने। छोरी, तू घणी ना बोल, इब भी कहूँ, तेरा भाई सुणी, तेरे ऐसे कुंडे मारूंगा, मुंह पै सुं पाड़ आ जाएंगे। ले भाई, मार ले तू, मार ले। प्रीति, संदीप, तू भी समझदार ना बनता के? तन्ने समझाना तो बाबू चाहिए, तू भी नासमझ बन रहा है के? ए छोरी, तू के आंसू पटकण रही है? नू सोचे के बाबू हाँ भर लेगा कॉलेज की, कती भी कोनी जाण द्यां, मरना मंजूर है। अर तू के कहे, तेरा भाई तै बात करूंगी, वो भेजेगा कॉलेज में। भाई ने छोड़ के मंत्री तै बात कर लिए, पर हाँ नहीं होगी कॉलेज की। संदीप, तम उसके चक्कर में इसकी क्यों जिंदगी खराब करण लाग रहे हो? इसकी के गलती है कि ये उसकी बाण है, बस इतनी है। हमने भुंडी कोनी लागदी या, ये भुंडी लागण लगी है छोरी, ठीक सै। अर जो काम है तेरा, वो काम कर, इस घर की बहू है ना, अपना काम संभाल ले। अरे छोरी, घर का काम करेगी, डांगरां का काम करेगी, गेली खेत में चल लेगी? ये सारा काम कर लेगी, बस ये पेपर तो दुआ दो। छोड़ ना भाभी। तू चिंता ना करे, मैं माँ ते, बाबू ते, तेरे भाई ते, सब ते बात करूंगी, पर तेरी पढ़ाई नू खराब ना होण दूं। नू मत मुंह लटकावे, बहुत भुंडी लागे है तू उदास। माँ। मनप्रीत। नमस्ते मम्मी। क्यूकर आगी है तू? हैं? तन्ने शर्म कोनी आई के? मुंह उठा के आगी तू उरे इब। माँ, हमने बेरा था, थम मानो कोनी के, जद करके हमने यो कदम उठाणा पड़या। म्हारे पे थोड़ा सा विश्वास कोनी था तन्ने? माँ। तेरे पैर ना लड़खड़ाए के? मैं तेरे ते बात कोनी करती। हैं? म्हारे प्यार में के कमी रह गई थी जो तन्ने यो कदम ठाया? माँ, थारे प्यार में कोई कमी कोनी थी, कमी मेरे में थी, जो मन्ने थारे ते बताई कोन्या। म्हारी इज्जत कती माटी में मिला के चली गई तू। इतनी सी भी ना सोची तन्ने म्हारे बारे में, म्हारी आजादी का तन्ने इतना गलत फायदा उठाया। माँ, मन्ने माफ कर दे, गलती हो गई। माँ, हमने कौन सा गलत काम कर दिया? एक दूसरा तै प्यार करया करते, जब करके हमने ब्याह कर लिया। शर्म तो कोनी आती? प्यार करे है तो थम नू इज्जत नीलाम करोगे के मेरी? हमने इसा के कदम उठा लिया? इस तै फालतू और के गलत करेगा? म्हारी छोरी ने भजा के ले गया। एक काम करता, आ जाता और म्हारी घेटी में गूठा दे देता। माँ बाबू आशीर्वाद देण खातर होया करे, ना कि मारण खातर। माँ, ये सही कहण लाग रहे हैं, होगी मेरे तै गलती। गलती कह तू उसने, हैं? तेरे बाप ने तेरे ऊपर तो इतना गर्व था, तेरे बारे में इतनी सी बुराई नहीं सुन सके था वो। तन्ने जिंदा लाश बना के छोड़ दिया म्हारे तै। अर बेटी, हाथ जोड़ के कहूँ हूँ, जिन पायां तै आई है ना, उल्टी चली जा। जै तेरे बाप ने और भाई ने नू बेरा पाट गया ना कि थम उरे आ रहे हो, तो थमने काट के उरे दबा देगा और किसी ने बेरा भी नहीं पाटेगा। इसे बात की मारी कहूँ मैं, चले जाओ उरे तै। मैं तो माँ हूँ, फिर भी मान जाऊंगी, पर और कोई नहीं मानेगा। सुना है? हाँ। तन्ने एक बात का ध्यान रखना पड़ेगा। अच्छा, बढ़िया छात पर ती गाम का नजारा लेऊं थी, पहले तो ध्यान रखवा लो तुम। बताओ क्या कर रखना है? पहले तो कान पर चुन्नी कर। और रही बात, ये प्रीति का कर दिया रिश्ता, तन्ने बेरा है। वा कित जा है, कित नहीं, इस चीज का ध्यान रखना है। वा कित्ते कोनी जावे, कॉलेज जाया करती, वो भी छुटवाण लग रहे हो कती। तो छुटवाना पड़ेगा, तन्ने कोनी बेरा? बेरा क्यां का हुआ था? ये पेपर तो दे लेण दो, फिर छुटवा दियो। मैं के नाटू हूँ? और ब्याह ही दियो, छुटवा के दोगे? अगले पढ़ावेंगे तो उनकी मर्जी, और ना पढ़ावेंगे तो फिर उनकी चालेगी। घणी दादी पाकण की जरूरत कोनी, हमने भी बेरा है, पढ़ाई अच्छी हो है, लेकिन के करां, मजबूर हाँ। के करे मनप्रीत ने, तन्ने देख्या कोनी? वो तो मैंने देख लिया, पर नू बता, सब बराबर होवे हैं के? तड़के इसने किमे घाट बात कर दी तो गाम में के मुंह दिखावांगे? या के पागल है श्याणा, इसने कोनी दिखता किमे भी। मतलब हम पागल हाँ, तू घणी श्याणी सै। मैं घणी श्याणी तो कोना, पर मैं बावली भी कोना रह रही कि कती ये बालक समझ रहे हो, मन्ने ऊंच नीच का ज्ञान है कोनी। जे ऊंच नीच का ज्ञान हो ना, तो मेरी बात फट देणी मान जा। मैं तो थारी बात मान ना रही, पर किमे सही तो ना कहते, सारे गलत कहण लाग रहे हो। इसमें गलत के है? तम घर के बड्डे बेटे हो, बाबू ने भी समझा सको हो, पर ना, तम तो उनका साथ देण लाग रहे हो कि बाबू ठीक सै, कॉलेज तो दे छुटवा और ब्याह दे। तमने एक बात बेरा है, जे अगले ने बेरा पाटेगा ने, तो नू कह देंगे, ये छोटी में भी किमे कमी थी, जब ना पढ़ाते इसने भी। साथ साथ कॉलेज जाण दो, कर दियो ब्याह। ब्याह हो जाण दे, फिर अगले के करेंगे के नहीं, वो अगले की दिक्कत सै। और उनके ब्याह ते पहला डाउट हो गया, जब क्यां में बड़ोगे? थारी छोटी में कोई कमी है के? पाछे की बात सै, कोई कोनी बतावे। देख श्याणा, मन्ने तो छोरी में किमे कमी लागती कोनी, और आगे ना मानो मेरी बात, तो थारी मर्जी सै। बस मेरा यो कहना है, वा घर तै बाहर नहीं जानी चाहिए, और आगे तन्ने के करना है के नहीं, वो तू देख ली। जिसने जाना होगा ना, उसने सात ताला भीतर रोक ल्यो, फिर भी जाओगा। तू इतनी ना बोले, समझ गई? ठीक सै। तन्ने ऊपर नू ही लेके आया था मैं कि आराम तै बात कर लेंगे, लेकिन ना, तन्ने तो उनती सुनानी है। मैं तो किसे ने ना सुनाती, मैं भी ऊपर नू आई थी कि ले आज तो आराम तै बैठ के बतलावांगे, पर मन्ने के बेरा ये ही उल्टी बात है थारे धोरे। प्यार तै घणा ए बतलाऊं सूं, लेकिन तै है ना, मेरे दिल की फीलिंग समझदी कोनी कदे भी। मैं तो सारी समझ रही हूँ, 24 घंटे उल्टी बात करवा लो, चाहे दारू की बोतल प्या दो, ठीक सै। बता प्रीति, क्यों बुलाया आड़े फोन करके ने? मन्ने कुछ बात करनी थी आप तै। हाँ बोल, घबरावै क्यों है? घबराण वाली तो बात है। मैं नू चाहूँ हूँ कि मेरी कॉलेज की पढ़ाई पूरी हो जा। आप 8-9 महीने दे सको अपनी शादी ने? कोई दिक्कत कोनी, पाछे कर लेंगे ब्याह, ब्याह की के तावल है। या बात तो मैं घरक्यां ने समझाण लाग रही हूँ, लेकिन वे समझ ना रहे। अगर आप कन्विंस करोगे ना, पक्का मान जाएंगे वे। आप देख लो करके बात। ठीक सै, मैं म्हारे घरक्यां तै बात कर लूंगा और कह दूंगा कि वे 6 महीना लग ब्याह कोनी करां, पाछे करांगे। हाँ, कम से कम 6 महीने। इस चक्कर में नू है, मेरी पढ़ाई खराब ना होगी। आपने बेरा है ना, कॉलेज की पढ़ाई है, ऊपर तै के के सपने देख राखे मन्ने। जे इसा कुछ हो गया ना, मेरे तो सारे अरमान खत्म हो जाएंगे। कोई दिक्कत कोनी। और भी कोई मन में बात हो ना, वो भी बता सको आप। ना ना, और तो किमे बात कोनी, बस या पढ़ाई आली थी। मखा आप तै मिलके बात करूंगी ना, तो आप समझ जाओगे। अच्छा, ठीक सै। मैं तो किमे और ही बात सोचूं था, मखा बेरा ना क्यां तै इतना अर्जेंट फोन करया। आपने या बात कती छोटी सी लागे है, लेकिन मेरे तै पूछो, मेरे खातर कितनी बड़ी बात है या। और अगर आप यो मेरा काम कर दोगे ना, मैं पूरी जिंदगी आपका एहसान ना भूल पाऊंगी। किसी बात करो जी आप, इसमें एहसान की के बात है, ये तो मेरा फर्ज था। ठीक है, तो मैं चलूँ ही। ठीक है, कोई बात नहीं। ठीक है, नाइस टू मीट you. ठीक है। के करण लाग रही भाभी? हाय, कुछ ना प्रीति, देखिए, कासण कुसण नुए खिंडे पड़े हैं, इननै ठीक करूँ थी। अच्छा। हाँ। मैं नू कहूँ थी। बोल, के बात सै? मन्नै एक फार्म भरया था और उसका आज मेरा इंटरव्यू है, तो मैं चली जाऊँ? प्रीति, तू पागल हो रही सै के? घर क्यां नै बेरा पाट गया नै, तो तेरी गैल गैल मन्नै भी जी तै मार देंगे। देख, मैं ना भरूंगा। देख भाभी, तन्नै बेरा है ना, इतने सालां तै मैं तैयारी करण लाग रही हूँ और कितनी मेहनत करी है मन्नै। देख प्रीति, मन्नै बेरा है अर मैं तेरी बात नै समझूं भी हूँ, पर तन्नै अच्छी ढाल बेरा है कि घर में कोई मेरी बात नै समझण की कोशिश ना करता। और तू के सोचै है, मैं कहीं नै समझाती कोनी? तेरा भाई, बाबू, संदीप, माँ, सब तै कह के देख ली। भाभी, तू समझाओगी ना, पक्का मान जांगी वे। अर तन्नै बेरा है, मैं अकेली ना जाती, वे भी जाओगे मेरे साथ। प्रीति, मैं मानू हूँ वे जाओगे, पर तू बाबू नै अर तेरे भाई नै जाणती कोना। जै उननै भनक भी लाग गई ना, तो जीजी देख, तू ब्याह पाछै कर लिए, तन्नै जो किमे करणा तो है। ब्याह पाछै के करूंगी? मेरे फ्यूचर का सवाल है। तू बाद में भर लिए फिर फार्म में। देख, 3 सालां में मेरा पेपर होया है, अर तू नू कहण लाग रही है, पेपर क्लियर हो गया तो इंटरव्यू खातर जाण लाग रही हूँ, इब तू नाटण लाग रही है। ठीक सै, मैं नाटती कोना। देख, तन्नै बेरा है, सारे घर के बाथ में जा रहे हैं, फिर तड़कै शाम तै वापस आ लेंगे। हाँ, हाँ। प्रीति, उनके आण तै पहलां उल्टी आ जाइए। मैं कल दिन में आ जाऊंगी भाभी, तू टेंशन ना ले। प्रीति, जै ना आई नै, तो तेरी भाभी नहीं पाओगी तन्नै। तन्नै भरोसा कोनी के मेरे पे? तू किसी बात करे है रे? मन्नै तेरे पे पूरा भरोसा है, पर देख, कदे वो ही मनप्रीत आला काम हो जा। कदे सोचे ही मत ना भाभी। अर तन्नै नू भी बेरा है, मैं सारी चीजां नै समझू हूँ, के चाल रहा घर में, के नहीं। हाँ, मन्नै बेरा है, और मैं नू चाहूँ हूँ कि तू घर तै बाहर जाण लाग रही है ना, और मैं तन्नै भेजण लाग रही हूँ, तो तू मेरी लिहाज भी बहुत अच्छी ढाल रखेगी। देख प्रीति, कोई ऐसा काम ना करिए कि तेरी भाभी नै नीचा देखणा पड़े, और घर क्यां के आण तै पहलां उल्टी आ जाइए। ठीक सै भाभी, तो मैं जाऊँ हूँ। हाँ। वार हो जाएगी मन्नै। ध्यान तै जाइए, अपणा ध्यान रखिए, ठीक सै? हाँ, पहुँच के कॉल करती हूँ। हाँ। ठीक है। और फोन करती रहिए, कदे आ जावां करके। बाकी मैं तन्नै टाइम बता दूंगी पूछ के, और तू उस टाइम तै पहलां आ जाइए। ठीक सै भाभी। ठीक सै। हे भगवान, भेज तो दे, पर नू तो ना बेरा के होवैगा। जो भी होवै, बस अच्छा होवै। बेटी, साच्ची बता दे, प्रीति कित सै? बाबू, मन्नै कोनी बेरा साच्ची में, इब ताईं तो घरां ए थी। तो तू कित चली गई थी, जो तेरे पीछे तै चली गई वा? तो माँ, मन्नै घर में थोड़े काम सैं के, काम भी करणे होवै हैं। तेरे तै के कही थी मन्नै, उस पर ध्यान राखिए। तो ध्यान तो राखूं ए थी, उरा परा जा रही होगी, आ जाएगी। यो ध्यान रख्या। घणी चपरावै ना, ठीक सै, तेरा भी उसकै मांह पाणी मरै है। उसनै भीतर के कहवै थी, मैं समझाऊंगी घर क्यां नै, मैं तेरी मदद करूंगी, तेरी पढ़ाई पूरी करवाऊंगी। करवा दी होगी, एक कलंक तो म्हारा उतरया कोनी था, दूसरा और लगा बैठी। संदीप, तू तो उल्टी बात करण लाग रहा है। जा रही होगी बाहर नै, किसे काका ताऊ और। ये उल्टी बात करे है, हैं? बेटी, 4 घंटे हमनै हो गए घर नै आए नै, इतनी देर बाहर रहोगी के वा? फोन है, फोन बंद बाबू, अता पता नहीं उसका। सच्ची बता, कित जा रही? बता दे, कित भेज राखी तन्नै? माँ, मन्नै कोनी बेरा सच्ची में। तो किसनै बेरा है? छोरे। किसनै बेरा और? तो तू घर ना थी, हैं? मन्नै किम्मे कोनी करे, मन्नै कोनी बेरा। तै है ना, ये फालतू के डोंडरे ना करे, साफ साफ बता दे मन्नै। बेटा, मन्नै समझ में आण लाग रही है। क्यां तै नाटै थी या, बहाने मारै थी कि हम कोन जांदी, म्हारा मन कोन करता, निभात में सारे जाणे थे। बेटी, गलत करया तन्नै म्हारे गेली। मिलीभगती थी बाबू। मैं अपने घर में गलत करूंगी के? तुम किसी बात करण लाग रहे हो? मैं तेरी घेटी भींच के मार दूंगा। कुछ भी गलत ना करया। तो मेरी बेटी तो इसी कोन थी, तन्नै साथ दिया होगा उसका। माँ तो प्रीति। प्रीति, कित थी तू? कड़ै थी? और मेरा आराम कल का इंटरव्यू था भाई, वो देण गई थी मैं, और वो इंटरव्यू क्लियर हो गया मेरा। फिर फोन बंद क्यां करै थी? बता भी सकै थी म्हारे तै। रुक जा रे, इंटरव्यू क्लियर हो गया, फिर तन्नै पेपर कद दिया? बाबू, वो मैं और प्रीति बाबा पे धोक मारण की कह के खाटू श्याम गए थे ना। जब हम खाटू श्याम ना गए, प्रीति का पेपर था, वो दिवा के ल्याई थी मैं। ये तो हमनै बता देती, इतनी बड़ी बात छुपाई, म्हारै गलतफहमी तो ना होती। माँ, बता तो देती, पर तमने तो छोरी का कॉलेज में जाणा भी बंद करवा दिया था। बताण का के फायदा था? अगर तमने नू बेरा पाट जाए ना कि इसका पेपर है या इंटरव्यू है, तो तम घर ते बाहर भी लिकड़न दो थे के? उस बात तै डरे थे, वा तो पहली काली बण री म्हारे गेली। भाई, तम कदे समझे कोन मेरी बात ने, तो के फायदा बता के ने? अर संदीप जी, पांचों आंगली बराबर ना होती। ठीक है बेटा, हम भी वाए लकीर पीटते रहे, एक गलत लिकड़गी, दूसरी भी लिकड़ेगी। तो हम फोन कर देंदे जी म्हारे धोरै, के या बात सै, हम चिंता ही कोनी करा रहे। जै हम फोन कर दे अर ना जी, थम अधम में बुला ल्यो अर हमने नू सोची, जे इंटरव्यू क्लियर हो जाएगा, तो थमने सरप्राइज दे देंगे। अर देखो जी, आज ये अपणे पायां पे खड़ी होगी, थारा नाम बढ़ा दिया। और बाबू, अगर तम मन्ने थोड़ी बहुत और छूट देवो ना, तो और बड़ी पोस्ट पे लागूं और मैं, लेकिन नहीं, तमने उस चीज की बर्दाश्त ही ना थी कि मैं घर ते बाहर जाऊं, पढ़ूं लिखूं। बेटी, ठीक है तू, म्हारे तै गलती हुई है, माफ कर दिए, हम तेरे सपने में बाधा बणे। बाबू, या कौन सी बात है? थमने तो मनप्रीत के चक्कर में नू होगी थी, कदे प्रीति भी कदे गलत कदम उठा ले कोई। बेटी, मन्ने हमेशा तेरा पहनावा देख्या, तेरी काबिलियत कोन देखी कि तू इतनी संस्कारी, इतनी मेहनती है, मेरा नाम नू रोशन करेगी। कोई ना बाबू, जो होना था वो हो गया। इब तो घर में खुशी आ गई, इब तो खुश हो जाओ सारे। ठीक सै बेटी। बेबे, माफ करिए मन्ने भी। अरे बेटी, तन्ने इसका साथ दिया, अच्छा ही करया है, म्हारी आँख खोल दी। बाबू, मन्ने तो साथ नू ए दिया था बस, कि या कामयाब हो जा, बाकी तू आई है लेट। भाभी, थोड़ा सा टाइम लग गया। ठीक है, थोड़ा टाइम लगांदी तो एक और धरदा इसका। हलवा बना दूं के इबे? बना दे। मन्ने तो पिटण के लागे रहो हो।